भैया, कितना रुपया किलो लगाए हस पताल के? 100 रुपया किलो ताय ओ। हाँ? अरे वाह गा, तैं तो बहुत हैंडसम हस। अरे दादा रे, तभो ले 100 रुपया किलो। अउ तोर बालो ह एकदम मस्त दिखत हे, कुकरा चुंदी जइसे। अरे दादा रे, इतना तारीफ, इतना तारीफ तो आज तक कोनो नी करे हे मोर। तभोच ले 100 रुपया किलो। अरे वाह, तोर बॉडियो ह मस्त दिखत हे, एकदम सलमान खान जइसे। आय, मैं तो एकदम हेगड़ा हंव, फेर मोर सलमान खान जइसे बॉडी हे कहिके कइसे कहत हे? लागथे टूरी मोला उल्लू बनात हे। तभो ले 100 रुपया किलो। अगर मोला ना तोर जइसे टूरा मिल जातिस त मैं बिहाव कर लेतेंव। अरे खेबड़ी, कतनो भी तारीफ कर ले, लेकिन पताल ला तो 100 रुपया किलो दूहूं। पंचू, ये पंचू, कहाँ हस रे तेहा? का होगे ओ दाई, का होगे? कइसे रे रोगहा, कुछु काम बूता ला करतेस त दिन भर घर म बइठे हस। ओती तोर ददा ह यहाँ घाम में नांगर जोते गे हे। हाँ? उही ला थोरक साथ म चल देते, तोर ददा के थोकन मदद कर देते त का हो जातिस? तहूं ओ दाई, जेतना बेर पाथस तेतना बेर बखाने ल चालू कर देथस। ते तो जानतेच हस, ए खेती किसानी काम ला मोला नइ आय, तभो ले उहीच ला कहत रहिथस। त भड़ुआ नी तो, जा ना दूसरा काम ला खोज, काबर दिन भर घर म घुसरे हस? दाई ओ, दाई ओ, ते भैया ला काबर बखानत हस? तैं चुपे रही रे टूरा, तेहा बीच म मत बोल। आज तो ए टूरा के हिसाब किताब ला करेच के रहूं। कुछु काम के न काज के, दुश्मन अनाज के। चुप तो टूरा। मंटोरा, ये मंटोरा। अई आगेव का जी? रुका, रुका, तुंहर बर पानी लात हंव। कइसे रे चिंगरी, आज दई ह का साग रांधे हे? आज दई ह तो मस्त मोर फेवरेट साग ला रांधे हे। अरे वाह, का साग ह तोर फेवरेट साग ए रे? अरे वही भांटा खोइला। भुला गेस का तेहा? हत रे साले, भांटा खोइला ह एकर फेवरेट साग ए रे ददा। तबे ते का जानबे भांटा खोइला के स्वाद ला। ले ओ मंटोरा, जोर से भूख लागत हे, का रांधे हस तेला दे। दाई, दाई, हमू मन खाबो। हाँ लेवा, सबो झन बइठा, निकालत हंव। हाय ददा, जोर से भूख लागत हे रे। यम, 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 यम। कइसे ओ मंटोरा, ये का साग रांधे हस तेहा? न सीठ हे, न मीठ। अई, अब्बड़ दिन के भांटा खोइला ह माढ़े रिहिस हे, उही ला रांधे हंव। कइसे, नइ मिठाथे का जी? ए कइसे रांधे हस तेहा भांटा खोइला ला? एको कनिक नइ मिठाथे। हव रे, तुहू मन ला नइ मिठाथे, खा के देखा तो। अरे, भांटा खोइला ह तो मोर फेवरेट साग ए, कइसे नइ मिठाही? रुक तो। नम, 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 नम। हव दाई, ये कइसे अलकरहा लगत हे ओ? बने पताल उताल ला ठीक से नइ डाले हस का? हव ओ मंटोरा, बने पताल उताल डाल के ठीक से नइ रांधते ओ। हाँ? अई डारे तो रहेंव जी, परन दिन के आधा बचे रहिस तेन पताल ला। का? आधा पताल ला डाले हस, ओ भी परन दिन के? पताल के रेट ला जानत हा, कतका हो गे हे तेन ला? अभी पताल के रेट हा छानही परवा आसमान ला छुअत हे, तेखरे सेती पताल नइ ले रहेंव ए हफ्ता म। अब दाई, मैं ह ए साग ला नइ खांव। मोर बर अलग से पताल के चटनी पीस, मैं नइ जानव। वाह रे रोगहा नितुन, बने कमा के भरे हस ना, तेमा पताल लाहूं। 1 रुपया कमाना ना धमाना, अउ पताल के चटनी खाहूं कहत हे रोगहा ह। कइसे ओ मंटोरा, साग ह तो मिठात नइ हे, का करन? का अइसने दुच्छा खाइन का ओ? अरे निही निही पंचूक बाबू, मोर करा ये दे 100 रुपया हे, जावा रे टूरा हुआ, 100 रुपया के पताल लेके आहा। तहाँ ले तुंहर बर पताल के फतका बनाहूं, तब तुमन पेट भर के खाहा। हव दाई, हमन अभी जाथन अउ पताल लेके आथन। ले पताल, ले पताल, लाल लाल ताजा ताजा पताल। आवा आवा, एकदम सस्ता हो गे हे पताल हा। कइसे बे पताल वाले, कइसे लगाए हस पताल ला? साले, पहिली तो तैं इज्जत से बात करबे। अबे मोला तैं मामूली सब्जी वाला समझे हस का बे? हाँ? मैं हा पताल बेचत हंव, पताल, थोड़ा इज्जत से बात कर। अब कइसे लगाए हस भैया तोर पताल ला? सस्ता हे बे। का सस्ता हे? हव। त कतका रुपया किलो लगाए हस गा? कालेच्चे 150 रुपया किलो रहिस हे। हाँ? अउ आज 50 रुपया सस्ता होए हे, त तोर बर 100 रुपया परही। वाह गा पताल वाला, 100 रुपया ह तोला कोन कति ले सस्ता लगथे गा? अबे, एतका महंगाई में तोला 100 रुपया किलो मिलत हे, तेन ला सहरा बाबू रे। त चुप तो टूरा। तभो ले गा, 100 रुपया किलो ह थोकन जादा एच हो जाथे। एक काम कर, ले तैं हा 80 रुपया किलो लगा, हाँ? अउ एक पाव दे दे मोला 20 रुपया के। अबे साले, तोर ऐसी तैसी। साले भिखारी, पताल लेहे के औकात नहीं हे, अउ पताल लेहे चले हस बे। अबे भिखारी कोन ला बोलत हस? मैं हा अभी खड़े खड़े तोर ठेला ला अइसने खरीद दूहूं। अरे मैं मानत हंव कि तेहा मोर ठेला ल खरीद लेबे, लेकिन तेहा पहिली 1 किलो पताल ला तो खरीद के दिखा। गजब बेइज्जती हे यार। देख भैया, तेहा मोला 20 रुपया के पताल दे दे गा, मोर दाई ह इंतजार करत हे चटनी पीसे बर। अब आइस ना बेटा औकात म। ए ले धर बे तोर 20 रुपया के पताल ला। ए दाई, दू ठीक बस गा। त नहीं त का तोला मैं 20 रुपया म पूरा ठेला दे देंव का बे? चल धर अउ निकल बे तीर ले। तोला देख लूहूं बेटा। काला देखबे बे, काला देखबे? रुक तो साले। टमाटर ले लो, टमाटर वाले। ए गा पताल वाला। हाँ बता गा, का होगे? कइसे देथस पताल ला? मैं हा तौल के देथंव पताल ला। अरे वइसन नइ कहत हंव गा, कै रुपया किलो लगाए हस कहत हंव। अरे सस्ता होगे हे, तोर बर 100 रुपया किलो। अरे वाह भैया, हमू मन 100 रुपया लाए हन, 1 किलो ले लेन का पताल? ए गा भैया, कितना रुपया किलो लगाए हस पताल के? 100 रुपया किलो ताय ओ। हाँ? अरे वाह गा, तैं तो बहुत हैंडसम हस। अरे दादा रे, तभो ले 100 रुपया किलो। अउ तोर बालो ह एकदम मस्त दिखत हे, कुकरा चुंदी जइसे। अरे दादा रे, इतना तारीफ, इतना तारीफ तो आज तक कोनो नइ करे हे मोर। तभोच ले 100 रुपया किलो। अरे वाह, तोर बॉडियो मस्त दिखत हे, एकदम सलमान खान जइसे। आय, मैं तो एकदम हेगड़ा हंव, फेर मोर सलमान खान जइसे बॉडी हे कहिके कइसे कहत हे? लागथे टूरी मोला उल्लू बनात हे। तभो ले 100 रुपया किलो। अगर मोला ना तोर जइसे टूरा मिल जातिस त मैं बिहाव कर लेतेंव। अरे खेबड़ी, कतनो भी तारीफ कर ले, लेकिन पताल ला तो 100 रुपया किलो दूहूं। लागथे टूरा करा दाल नइ गलने वाला। चल 1 किलो पताल ले ही लेथंव 100 रुपया म। घर म जाके मस्त फतका बना के खाहूं। ले गा पताल वाला, नाराज झन हो तेहा, अउ 1 किलो पताल दे दे मोला। देख, 100 रुपया किलो पड़ही, ओखर ले 1 रुपया कम नइ होय, बता देथंव। तो चुप तो टूरा। लेना हे त ले, नहीं तो तोर मुख ला टार ए तीर ले। तोर सही सही कतनो आथे मोर दुकान में, अउ कई झन तो पताल के रेट ला सुन के गिर जाथे इही मेर। बस बस, ले 1 किलो दे दे मोला 100 रुपया किलो में। ए ले झोला में डाल दे। ए ले धर। कइसे गा पताल वाला, हमन पहिली ले खड़े हन, अउ वो टूरी ह बाद में आइस तेला पहिली दे दे हे। तोला काय करना हे बे मोर पताल, मैं कोनो ल दंव। अब बता, तोला कतना कन दंव? 80 रुपया किलो नइ लगाबे गा, ओतना देर के खड़े हन त। हाँ? ले चल, तुहर मन बर 90 रुपया किलो लगा दूहूं। के किलो दंव तेन ला बता। 1 किलो दे दे पूरा। भैया, भैया, 10 रुपया बांचही तेखर मोर बर कुरकुरे लेबे रे। तो चुप तो टूरा। हाव ना बे, ले लेबे साले कुरकुरे। एला धर बे तोर पताल ला। महंगा होगे रे टमाटर, महंगा होगे ना, महंगा होगे रे टमाटर, महंगा होगे ना। देखेंव बाजार मा येला कइसे अटियाए, रेट ला सुन के भैया हार्ट अटैक आए। महंगा होगे रे टमाटर, महंगा होगे ना। ले पताल, ले पताल। हाँ? आवा, आवा, एकदम सस्ता होगे हे। कइसे कोनो नइ आवत हे? लागथे जादा धुरिहा तक मोर आवाज ह नइ जात हे। अब तो चोंगा लगाए ला पड़ही। आइए, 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 हमारे ठेला के पास आइए। मस्त लाल लाल, नरम नरम, गोल गोल, ताजा ताजा पताल लेकर जाइए। जेन हा जल्दी आही, ओहा पहिली पाही। त आवा, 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 हमर ठेला के पास आवा। आइए, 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 एकदम सस्ता में पताल लेकर जाइए। हाँ? हमारे यहाँ आपको मिलेगा 20 रुपया में 2 किलो पताल, यानी के 10 रुपया किलो पताल। तो चुप तो टूरा। अब देखत हंव कइसे नइ आही तेला। का? 10 रुपया किलो? हाँ, 10 रुपया किलो। कालेच तो पताल ह 200 रुपया किलो में मिलत रहिस हे, अउ आज 10 रुपया किलो होगे। हाँ? कइसे हो, तोर पताल ह ताजा हवय कि एक आध दू साल के सड़े गले पताल ला बेचत थोरी ना हस? कइसे रे टूरा, मैं ह तोला सड़े गले ल बेचइया दिखत हंव? पहिली छू छू टमड़ टमड़ के देख ले, फिर कहिबे सड़े गले हे धन नहीं तेन ला। वइसे तोर पताल ह तो ताजा दिखत हवय, फेर एतेक सस्ता कइसे लगात हस, तेन ह मोर समझ में नइ आत हवय। तोला काय करे बर हे रे टूरा? तें ह पताल लेहे आए हस त सोझ बाय पताल लेके जा ना। मोर मन, मैं सस्ता देंव चाहे महंगा। जल्दी ले बे साले निचोन, इतना लंबा लाइन लगे हे, तेन ह नइ दिखत हे का तोला बे? साले टाइम पास करे आए हस बे, ओ भी पताल के दुकान म। एक तो कभू काल के इतना सस्ता में मिलत हे पताल ह। हाँ? लेना हे त जल्दी ले, नहीं तो घुच बे तीर ले। भाई, मोला तो कुछु गड़बड़ लगत हे यार। काय गड़बड़ बे? अतेक सस्ता में तोला पताल मिलत हे। अबे, सस्ता में मिलत हे, तेने बात ह तो मोला गड़बड़ लगत हे। तो चुप तो अब तिही बता भाई, कालेच तो 200 रुपया किलो में मिलत रहिस हे, अउ आज 10 रुपया किलो में कइसे मिलत हे? कइसे रे टूरा हो, तुमन जल्दी लेहा कि नहीं? एती मोर डउका हा दुच्छा थारी ल धरे बइठे हे। जल्दी ओखर बर पताल लेके जाहूं, तहां चटनी पीस के दुहूं, तभे खाही। चला जल्दी जल्दी लेवा रे। ददा, नइ लुहूं त ए टूरियो ह गारी दिही। चल त तेहा मोला 10 किलो पताल दे दे। आज तोला गांव भर में फतका के भंडारा करवाहूं। ए ले धर तोर 10 किलो पताल। अब मैं तो कुछु धरे के नइ लाए हंव वो। हाँ? एतना कन लेहे बर तो ले डरे हंव, फेर लेगंव कइसे? ले ना वो, तिही ह कुछु दे दे धरे के। वाह रे रोगहा, एक तो तोला मैं 10 रुपया किलो में 10 किलो पताल दे हंव। हाँ? अउ ऊपर ले तेहा मोरे करा धरे के मांगथस रे। ले ना वो, दे दे एक कन। 1 रुपया ले लेबे झिल्ली के तोर। हाँ? ए ले धर तोर 10 किलो पताल ला। तैं बता रे, तोला के किलो दे दंव? सुन तो वो, ये तोर पताल हा तोर बारी के हवय के कोनो कति ले खरीद के लाए हस? अरे, येला मैं हा तिफरा मंडी ले खरीद के लाए हंव। त अतेक सस्ता में तोला कइसे मिल गे वो? ओला तो मैं हा नइ बता सकंव गा, काबर कि मैं हा बता दुहूं त तेहा उहें ले लेबे, तहां ले तो मोर धंधा ही चौपट हो जही। हाँ, हाँ, ले ले, मत बता। त एक कन तोर पताल ला टमार के देख लेंव का वो? देख ले न त गा, एकदम ताजा हे, आजेच के टोरे। तोर पताल ह तो गुजगुला गे हे वो। तभे तेहा सस्ता बेचत हस। अरे, एक दू ठन ह गुजगुला गे हे त का हो गे गा? सबो ह थोड़ी ना गुजगुला हे। ले त दे दे मोला 2 किलो। अउ बने टाइट टाइट ला देबे, एको ठी गुजगुलहा नइ आना चाहिए। त तैं लाए हस रे कुछु धरे के, कि तहूं ह दुच्छा आए हस? अरे लाए हंव ना वो, एदे डार ना मोर झोला में। ए ले गा, धर तोर 2 किलो पताल, अउ काल अउ आबे हई। ए ओ पताल वाली, मोला 100 रुपया के पताल दे दे तो। कइसे रे चिंगरी, तेहा ये 100 रुपया कहाँ ले पाए रे? अउ ये 100 रुपया के पताल ला काय करबे तेहा? अउ ओ बड़का दाई, हाँ? जब ले पताल के रेट ह बाढ़े हे ना, तब ले हमन पताल लेहे ला बंद कर दे रहे हन। तब बिना पताल के कइसे करत रहेव रे तुमन? ओतका दिन ले ना हमन पताल के पइसा ला सकेलत रहेन, कब कम होही त लेबो कहिके। अउ अब सस्ता हो गे हे त सीधा 100 रुपया के लेगहूं। अरे, एते कन लेके जात हवस त ये तो सर जही रे। अरे, अइसे कइसे सरही? एला हमन अचार डाल के रखबो, तहां ले एक साल तक ले खाबो इही ला। वाह रे चिंगरी, तोरो बड़ा दिमाग हे रे। ए पताल के कोन अचार डालथे रे? अरे, मैं डालहूं ना वो, मैं हा। एतेक दिन हो गे, एक तो पताल ला देखे बर तरस गे हन। हाँ? अउ अब तो मस्त अचार डालहूं, अउ एक साल तक ले खाहूं साले ला। दे दे वो मोला 100 रुपया के। ए नानकुन टूरा ला उल्लू बनाओ का, 10 किलो के जगह 5 किलो दे देथंव, ए का जानही? देख के वो कांटा उंटा मत मारबे, नहीं तो मोर दई ला बता दुहूं। देख ले ना रे टूरा, तोरे आघू में तौलत हंव। ए ले वो, मोर झोला में डार दे। ए ले धर तोर पताल। अरे, ए कइसे थोरकन दिखत हे ओ? बने तौले हस ना? तोरे आघू में तो तौले हंव रे, नइ देखे हस का? मैं ह तो मजाक करत रहेंव वो। ले तब मैं ह चलत हंव। हाय ददा, अब्बड़ टाइम म मोर पारी आइस रे। मोला तो लागत रहिस कि मोर पारी आत ले जम्मो पताले ह सिरा जही। अरे, अरे, नइ सिराय हे वो दाई, तैं बता, तोला कतका किलो दे दंव? ये जेतका पताल बचे हे, तेन ह कतका के हो जही, तेन ला बता मोला। जम्मो पताल ला केहेस का वो दाई? हाँ। हाव, हाव, जम्मो पताल ला बता, कतेक म देबे? कम से कम ये ह 20 किलो ले जादा हे, त तें ह 279 रुपया दे देबे। एक काम कर तें ह, एले धर 300, अउ तोर पताल अउ तोर ठेला दुनों ल छोड़ के भाग ए तीर ले। हे, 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 आज तो मोर सबो पताल बेचा गे रे। अरे पताल ला का कहत हस, मोर ठेला घलो बेचा गे। चल ददा, 300 में पताल तो का, ठेला घलो मिल गे। हे, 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 अब तो ये पताल ला मैं बेचहूँ, ओ भी पूरा 200 रुपया किलो में। हाय ददा, अब तो महूं बेचहूं पताल। 10 रुपया किलो में ले हंव, अब तो एला कम से कम 100 रुपया किलो में बेचहूं। तहां ले महूं देखत हंव, मोला लखपति बने ले कोन रोक सकत हे। ले पताल, ले पताल, आवा, आवा, एकदम सस्ता हो गे हे। कइसे बे, तैं कब ले पताल बेचे के चालू कर दिए? हाँ? तैं हा जब ले देखे तब ले। वाह रे तोर ऐसी तैसी, साले टेड़गा गोठियाथस बे। हाँ? साले सोझ बाय पूछत हंव त बताना चाहिए ना बे तोला। त बतात तो हंव का बे। ओ सब ला छोड़, चल बता कै रुपया किलो लगाथस तोर पताल के? ते हा तो मोर बचपन के संगवारी अस यार, हाँ? त तोर बर 20 रुपया किलो। एतेक महंगा? फेर दो मेर तो एक झिन अउ पताल वाला बेचत रहिस हे, ओहा तो 10 रुपया किलो लगात रहिस हे। ओहा सस्ता देत हे, त जा ना बे, ओखरे करा ले लेबे। एती काबर छुछुआत हस? जात हंव बे सारा, मोरे दोस्त हो के मोही ल महंगा म बेचथस बे। हाँ मत ले, तैं भाग बे तीर ले। साले टाइम पास करे आए हस। अरे भिंदोल मियाँ, तुम क्या बेचती? आगे आगे ग्राहक, एला उल्लू बनाया जाए। मैं ह एतिर पताल बेचत हंव गा हबीबी। तो तुम कैसे रुपया किलो देती? अरे बाकी सब बर 50 रुपया किलो लगाथंव, फेर तैं ह मोर स्पेशल ग्राहक हस, त तोर बर 20 रुपया किलो लगा देहूं। वाह मियाँ, तुम तो बड़ा उल्लू बनाती मेरे को। हाँ? उधर बगल में तो 10 रुपया किलो में बिक रेला है, तुम काहे मेरे को 20 रुपया किलो में बेच रहा है? कोन हे रे, कोन बेचत हे 10 रुपया किलो में? साले ला महूं देखथंव। एक तो अतेक महंगा में महूं ह पताल ला बिसा के लाए हंव। चल तो मोला देखाबे, कोन ह अतेक सस्ता में बेचत हे। चलो भिंदोल मियाँ, मैं अभी दिखाती तुमको। ये देख लो मियाँ, यहाँ पे सस्ता में बेच रहे हैं। कइसे ओ दाई, तैं काबर 10 रुपया किलो में बेचत हस वो? पूरा मोर धंधा चौपट कर देहेस तैं हा। त मैं हा उसने सस्ता में पाए हंव, त कइसे नहीं बेचहूं सस्ता में? ले दाई, तिही हा बेच वो, मोर तो पूरा घाटा हो गे साले ला। अरे, ये भिंदोल हा कहाँ गे? अपन पताल ला छोड़ के साले हा मोला महंगा लगात रहिस हे। रुक, एकर मजा ला बतात हंव। महंगा हो गे रे टमाटर, महंगा हो गे ना, महंगा हो गे रे टमाटर, महंगा हो गे ना। देखेंव बाजार मा येला कइसे अटियाए, रेट ला सुन के भैया हार्ट अटैक आए।